कारी हाँ बाप रे बाप के नहीं का पहना दिले बैसन हमरा के नु के हमरा कुछ लौकते नहीं खे कबे कैसे कहले बैसन के कनिया तू ऐसे ही कह के रही बताओ हम अपना गांव में कनिया पुतरी खेलत रही तो अपने उठा लेत रही घूंघट लेकिन कहले बैसन नु कि घर ले बाहर निकलिया तो हई मत उठैया हई से मत करिया हौसे मत करिया ओसे का बोले हम तो उठा के जे खेलम और पापा रन के अपन गोड़ पे बैठा के गुगुआ मम्मा खिलावत रहन लेकिन ए जे कोई नहीं के खेले वाला माई कहले रहे कि ए जे जा तो इन तरह के और माई मिली ए जे हमर माईओ नहीं खेलाव कर कबे हमरा भूख लागल बा कोनो घर में नहीं लेसन कि खइबू कि ना खइबू चिल्लाई कि ना चिल्लाई हमरा डर लागत कि जे मोए नया नया बैसन कोनो काम नहीं के चिनत चिल्लाई त हमरा के मार देसन त हम का करम रोए लगे हमर माईओ ए जी नहीं खे बताओ हो चाहना तो देवन को नहीं के आई हो त देखो नि जा गोल बडू हां हां अभी लगा होइसे देखो होइसे ना रोल ले त अरे रुक रे गर्मी लागत हमरा पागल हो गल बडू हो हां सी देख ली छत आ तू के है रे अंदर गोतनी हनी ए रे तोरा लगे बात कही ओइसे बोलत ये कने में सुन ना तोरा लगे बात कही का हटे बोला तू हमरा साथे खेलबी खेलबे हम लय के हनी खेलबी खेल ना मजा आई खेलबी पागल कने हो गल अरे खेल ना देख तरह खेला है सका ओइसे हो रे दादा ओ काबू के खेलबी हां बुरा मार से किने का कमी सुन ना खेलबी जान को सुन ना रे हमरा नु रे भूख लागल बा ये कोने से खाना ना बनल हम बाटे खाना ना खाई ना रे देख मुंह हम धोला खाना ना खाई ना हां हमर माई हाथे को बोतल में दूध देत रहे हम दूध पियम दूध पियाबू हां आई लाओ मोरा दूध लाओ ए रे सुन रे दूध लाओ रे हमरा भूख लागल बा रे हां हां अच्छा ठीक बता दूध चाहिए नो है तो जैसे कहो ए रे देख हमरा याद पर गुल दूध अभी किन के लेबी तू हां ना हमार माई नु दूध पियावत रे तू दूध पियाओ हां बता है ना देता तू भाग मत का हो जी तू कोई सर मेरा उठा के क्या करने दाना तू हमार माई बन जो माई बन जो गोतनी आनी ना ऊ ना हमार माई कॉल रहे नु ओ जी जाइबी नु दूध पिए के बालू हां दे तू पता नहीं मैं तार मरो के विदा कर दनी दाना पिया रे हमरा भूख लागल बा रे भूख लागल बा जोर से सुन ना है भूख लागल बाटे नो है देखा तर दूध पिए के बालू जैसे पापू तार के नो है दे हम टॉप के फिल्म दे आई हो दादा अम्मा सुन ना है तारे खाते नो है दूध है और का चाहिए बोलो तनी कुछ ना मैं के हेते को बोतल में नु दूध भर के ओमे चीनी डाल के दे पियो और भी कुछ चाहिए ना रे मुंह पीना अरे हो सुन हमरा के लॉलीपॉप ला दे ठीक बनू कुरकुरा ला दे ठीक बनू बिस्कुट ला दे ये सब हम खाए ना हमरा तरकारी सब्जी तीत लागेला हमरा तो लगता कि हार्ट अटैक मत आ जाए का जा हां ठीक बड़े तारे का सब कुछ आई है हमरा तबे दूध पिया हमरा भूख लागल बा मंगाओ तनी लगता है देवर जी से कहीं के पड़ी दादा मम्मी लगा नहीं बड़ी हमर माई पिया देत रहे हमर माई पिया देत रहे तू काहे ना पियाबे बोल हमर माई का बिया बोल सुन ना तक तारे का तीनों चॉकलेट बिस्कुट नमकीन लॉलीपॉप और कुछ चाहिए ना अबे मैं दूध दे दूध दे ठीक बटे तारे का लेके आओ तनी हो कनिया बाप रे बाप देख ना हमरा के दूध ना पियलक हमर माई रहे तो पियावत रहे अभी हम जाता नहीं माई भी ले जाइम रे हमें दूध लेके आओ ई ना के बर्तन तनी सरिया देवेला तो रख दे सना से इंदा के चूहा हुआ के हग मुत के चल जाता नहीं चीजें ई रख देला पना तंजिल धूप लागला तो सुखा जाला उजर ना होला बर्तन त ना एनी के दिमाग भगवान देला ही नहीं के शादी बियाह हो गले ई से सब कहानी है एनी के सब शादी बियाह के घर में उलझल रही सन एने ते हेने आ लेकिन नाटक करके सब आराम करे बाप रे दादा अनवाइले चढ़ जेबी का दहिया परे रौरो सुनम नो तो रौरो आंख आंधरे हो जाए कान बहिर बुझाइल त मत सुनाऊ हमरा के अब दिमाग ना का जी है उनका बड़ होने बाकी बड़ जैसन बुद्धि दिमाग ना हटे बुझाबे ना कि घर द्वार चली भगवान तोरे के त बुद्धि देले में तू ही त घर चलावत रहली आ गल में 4 दिन के त ऐसे ही बताई ना है लड़की देखे रौरा हो रही ना पागल है इसका रे लड़की देखे हम कहे बारे देवर जी सब तोर भैया ना गल रहन हां तो रो तो देखल ही न रही लड़की हम फोटो देख बुझाते नहीं के कोनो है 18 साल के बिया कि 5 साल के बिया ओकरा में कोनो बुझाते नहीं के
का बड़बड़ाते रे कहल का जाते बताई से हमरा के तंचियो और हम ये चाहते नी नु ओकर दिमाग के दादा जाई ना देखी ना उ का मांगते खाए के ओकरा खातिर खाना दाना ना चाहिए खाए के ओकरा खातिर नमकीन बिस्कुट नेम चूस लॉलीपॉप है दूध चाहिए पिए के। अरे पागल तो केहू केहू को कुछो मन करला खाए के तो एमे सोचे वाला का बात बारे लागत है रौरत हमरा के एकदम सब पागल समझ ले जब अपना आंखी से देखम न तब विश्वास हो कि हां कभी छोड़ के झूठ ना बोले ले। कहां बिया हो कहां बिया दादा हम ओकरे भीड़ से भाग कइने त हमरा के तो चमर ममर के भीड़ के एथी कर दी। हां ई कुल का कहते से हम दिने के समय लड़की तो ठीक ठाक बे सुगर सागर बिया गोरगार बिया लंबो भाभी आ देख ली बुझाता न है कि त्रिशूल लेके कहां जाता नी जी अरे सुनी छोलानी बेले रहो घर बाहर है तो उठा के ले आ जाए तब खुश बानी न शादी करके। अरे तो शादी करके वाला हो खनी ना अरे दादा तो शादी करे का करे लड़की बढ़िया ना बे सुगर सागर तो खुश ना रहम देवर जी रही जब देखम जला कि तब पता चली उनो 18 साल के नहीं खे 2 साल के बिया दूध पियत यही जगह दूध हमरे तो लागत क्या ना कहो कहीं तो पगला भौजी कर तो? बैसा हम पगलाइल बानी नो हम पागल लागत नी नो सब कोई के आज तक ले तो रह के क्वेश्चन अरे तो तेरा पागल ना करे लेकिन ऐसा मजाक मत करो कि दूध मांगता हम कहां से करे के दूध दे हम अब देवही के पड़ी लॉलीपॉप खरीद के दी चॉकलेट खरीद के दी नमकीन बिस्कुट खरीद के दी ओकरा के। अब तो ये सब बिस्कुट तो कहल जाता है बिस्कुट तो मान चले दुकान से लाके दे दे 5 रुपया का 10 रुपया का कौन बिस्कुट कौन ना अब खा ले लइका हो खवाले के जरूरत नहीं के लइका तो उहे बिया तोरा के क्या केहू बोलत के है? चली जा लेके विश्वास नु चली ओकरा बिया आई जा चाची पे ओकरा भी रसगुल्ला का ओकरा भी चलो तो भौजी देखत है आ हे देवर जी हमरा ते एकरा बात पे तंचे विश्वास नहीं हो कहत लेकिन कहते तो चली देखे क्या तनी क्या कहती है चली आई तो हमरा भूख लागल बा कोनो कुछ नहीं सन दे दूध लावे गोली सनु अब ले दूध ना लेली सन खाना लाव रे हमर माई रहे बोरे बोरे को दूध गरम कर देत रहे हमरा खातिर मीठा मीठा कुछ कुछ बनावत रहे जी नहीं किसन दे लाव रे नहीं किसन लेके आवत मत का जाने केने बिया करने में लोग तो नहीं के कूद जाई केने वाजो कुछ ना था आइयो दादा हेने जा छोटी अरे की करे पागल हो कन्या कोनी ना छोटे छोटे लड़की या भाभी सुनो ना तू आ गईली दूध लाइली ना हाय दूध ले गई भाई दूध पे भी हमरा के दे ना मांगती जवान पागल हो का कन्या अरे हम पागल ना है हमार माई कहले नु हम बुझिया आई है ने क्या भाभी का कन्या अच्छा दे पी दूध ना को जानतारू हाय दूध दही सब कुछ खइले छी आइल बड़न अच्छा तू लाइल बड़े ई के हरे तार तू पियबे अरे तू पियबे ए रे सुन अरे बोलत कैसे बा अरे कह हमरा के अरे सुन ठीक हो दिया सुन एगो बोतल में लाओ दो गो छटका के एगो में हम पियम एगो में तू पिय चुप चलो उतरा नीचे ता आई है देवर जी हमर जी के कहां से ला दिलो भौजी तू ये बुचिया हम तार बुचवा है भैया हमार अरे भैया रे सुनू भैया हमरा से खेलत रहे हम पागल उतारी ना उतारी अरे भाई क्या पहनले बाड़े रे सुनी के ह ई लड़की ह देख बार रखले बा सुनो ना इनो तार दुला हो जानतारू हाय दूल्हा का बोल रे मरद अब मरदा ह पाती मरदा आवे रे बिया नहीं पता रे ऐसी आ गेल हमरा घरे रे तुनो चल और बोली समझा कर हमरा दिमाग खराब होता नचत गोले गोले हमरा उतार रे उतार बे उतार रे अब का करी हम कैसे अरे गिराई रे तू उतार रे ए देवर जी उतारी ना जी उतार रे ओरे का छुमुने डर लगा था भाभी उतारे तो दूर के बात कर मरदा आवे न तो उतार रे तुम हरारो हबे ना चुप अच्छा फिर वाला से उतारी ना जी अरे चुप चुप उतार दे उतार अरे रुक ना रे अरे गिरा दलस रे आइए क्या बोल सकता गए तू गिराइला रे तो कोनी ना कमरा के नीचे ना रख रे झुलवा झुलाऊ
है तो ऊपरे बैठाई दे। हां पूरा गांव घर आदमी ले जा अरे ना टेनिया की रात उठाई ले देवर जी हमरा के ये तो ले ले नौकरी के संग बोल दे। नजू भाई हमरा भूख लागल बारे दूध पियाओ हमरा के। चलो अंदर पिया गिलास में क्या होता पकड़ भौजी बड़वा पकड़े करे बड़ा पकड़े कर। अरे चल जल्दी चल अरे ले जा, हम दिमाग खराब होता तारा। उठाई ले के अरे मार दे लग रे। अरे उठवा दे ना रे मार दे लग रे। चल जी लेके चल चल अब पकड़ लेके चलो चले लेके दे तो अरे तू टांगा तले का रे तू मौका आवे का रे मारे धवन मौका ना एकरा के समझा देबे, अगर हमर बिस्तर पर आए कोई तक नेटी चाप दे हम उहे दिन। खाई ना ले जाई जी काहे दे तोरा खराब पले हमरा भूख लागल बा रे पहले दूध पिया हमरा। अरे उतार जी मैं लेटवा दे हनी बापरे बाप अब हम का करी के बानी घर में पानिया नहीं खे आइल। अब ओकरा के नो एगो खेले अरे लावरी चुप न रहते हो तो और बात के पतंग पर वाली भाई सब कर दे जी रोरो झबरिया बानी है पाला लेके आ जाई झुलवा झुलावे खातिर ठीक बा। हम जतनी सब कबाड़ से ज्यादा दूर रहे हम तो खुश रहनी है कि चले एगो देवरानी है कुछ काम धाम में हमर हाथ बटाई बाकी ना उहे दुख हमरा लागल रह गई। हम तो ये सोचल रहनी कि काम धाम में हाथ बटाई नतिया गुआवा भार देले बाटे दो गलावा जे मिली न तो उनका मोच का मार के ना मुंह में दे देनी तो कहिया का कहत रहले हाय लड़की के फोटो देखले तो देखला पे तो सुगर सागर पे असु सुगर सागर लागतिया लेकिन एकर दिमाग में के घुसल रहला कि बताओ पागल पगलेट हमनी के घर में लाके बांट देलसन आ बे करे के नैयर भेजवाई में हम अपन देवर जी के दूसर बियाह कर देम कुकुर बिलार से मंजूर वाले के नी पागल ना चाहिए हमरा के घर के सत्यानाश कर दिए दादा आए देवर जी एकर नैया रे फोन करी तो तनी विदा करिए।